एह् आकाशवाणी जम्मू ऐ, हून तुस विजय बजाज कोला खबरां सुनो। मुल्ख भरै च कोविड थमां ठीक होने आह्लें दी दर सुधरियै 93.67 प्रतिशत होई गेई ऐ। पिछले 24 घैंटें दे दौरान 1,99,000 शा मते मरीज ठीक होए न। खुराक, सिविल सप्लाईज ते सार्वजनिक बंड सरबंधी मैह्कमे मुजब, जम्मू कश्मीर च पिछले म्हीने दौरान 1 लक्ख मीट्रिक टन अन्न दाने दी बंड कीती गेई ऐ। जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली सिड़क थमां आतंकवादिएं दे द'ऊं मददगार गिरफ्तार, थेहार असलाह ते गोला बरूद बी बरामद कीता गेआ ऐ। ते केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें अरुण जेटली मेमोरियल स्टेडियम दे कम्मै च तेजी आह्नने दे निर्देश जारी कीते न। कोविड-19 गी दिखदे होई अस अपने सब्भनें श्रोताएं गी अपील करने आं जे कोई ढिल्ल मट्ठ नेईं बरतो ते इनें च'ऊं उपाएं दी पालमा करियै सुरक्षत र'वो। मास्क पाओ, समाजी छिंडे गित्तै 2 गज दूर र'वो, हत्थ ते मुंहै दी साफ सफाई पर मुक्ख ध्यान देओ ते टीका लगोआई लैओ। लोकें गित्तै कोविड बारै जानकारी ते मार्गदर्शन आस्तै राश्ट्री हैल्पलाइन नंबर ऐ 011 23978046 ते 1075। ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। मुल्खै च कोरोना कसरियें दे नरोए होने दी दर उप्परोतली बधदी जा'रदी ऐ, जिसलै के नमें मामलें दी गिनतरी हर रोज घटदी जा करदी ऐ। अज्ज उप्परोतली 10वें रोज नमें मामलें दी गिनतरी 2 लक्ख कोला हेठ रेही ते पिछले 24 घैंटें दौरान 1,99,000 कोरोना कसरी नरोए होए न, जिसलै के इस दौरान नमें मामलें दी गिनतरी छड़ी 1,14,460 दर्ज कीती गेई ऐ। अज्ज दर्ज कीते गेदे नमें मामलें दी गिनतरी पिछले 2 म्हीनें च सब्भनें शा घट्ट रेही। सेह्त मंत्रालय दा आखना ऐ जे मुल्खै च एल्लै एक्टिव पाजिटिव मामले छड़े 14,77,000 दे कोल काल न, जिंदे चा किश दा अस्पतालें च ते केइयें दा घरें अंदर गै बक्ख नखेड़ियै इलाज चला करदा ऐ। मंत्रालय मुजब, अजें तोड़ी 2 करोड़ 69 लक्ख कोला मते कोरोना कसरी नरोए होई चुके दे न ते पिछले 24 घैंटें दौरान 2677 कोरोना कसरियें दी मौत बी होई ऐ, जेह्दे कन्नै गै इस लागै कारण अपनी जान मुहाने आह्ले कोरोना कसरियें दी कुल गिनतरी 3,46,759 होई गेई ऐ। भारत नै अजें तगर 23 करोड़ कोविड रोधी टीके लाइयै इक बड्डी उपलब्धि हासल कीती ऐ। केंद्री सेह्त मंत्रालय नै जानकारी दित्ती ऐ जे पिछले 24 घैंटें दौरान 33,53,000 कोविड रोधी टीके दियां खुराकां लाभार्थियें गी दित्तियां गेइयां, जिंदे चा 30 लक्ख शा मते लाभार्थियें गी इस टीके दी पैह्ली खुराक ते 3,53,000 लाभार्थियें गी इस टीके दी दूई खुराक दित्ती गेई। दुनिया दे सब्भनें थमां बड्डे टीकाकरण अभियान तैह्त अजें तगर 23 करोड़ 13 लक्ख शा मते टीके लाए गेदे न। सेह्त मंत्रालय नै जानकारी दित्ती ऐ जे 2 करोड़ 77 लक्ख टीके दियां खुराकां 18 थमां 44 ब'रें तगर दी बरेसू दे लोकें गी लाइयां गेइयां न। कोविड-19 दियें बंदिशें दे बावजूद खुराक, सार्वजनिक बंड ते उपभोक्ता मामलें सरबंधी मैह्कमे नै जम्मू कश्मीर केंद्र शासित प्रदेश दे सब्भनें 20 जिलें च पिछले म्हीने 1,03,209 मीट्रिक टन अन्नदाना तकसीम कीता ऐ, जिसलै के इस म्हीने दी सप्लाई करना बी 3 तरीक थमां शुरू होई चुके दा ऐ। मैह्कमे दे प्रवक्ता मुजब, मई 2021 दौरान सब्भनें जिलें च राश्ट्री खाद्य सुरक्षा कनून दे तैह्त 35,190 मीट्रिक टन कोला मता अन्नदाना लाभार्थियें तगर पुजाया गेआ, जेह्ड़ा कुल निशाने दा 96.2 प्रतिशत ऐ। इस्सै चाल्ली प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना तैह्त 31,791.44 मीट्रिक टन अन्नदाना उपलब्ध करोआया गेआ, जेह्ड़ा जे कुल लक्ष्य दा 95.91 प्रतिशत ऐ। उनें दस्सेआ जे एह्दे अलावा होरनें स्कीमें दे तैह्त 16,068.06 मीट्रिक टन अन्नदाना ते जम्मू कश्मीर सरकार पासेआ चलाई जा'रदी जेके फूड एंटाइटलमेंट स्कीम दे तैह्त 20,159.13 मीट्रिक टन अन्नदाना बंडेआ जाई चुके दा ऐ। प्रवक्ता नै अग्गै इब्बी दस्सेआ जे अंत्योदय अन्न योजना दे तैह्त मई ते जून द'ऊं म्हीनें लेई गरीब परोआरें गी मुफ्त राशन उपलब्ध करोआने आस्तै मैह्कमे गी बाद्धू बंड प्रक्रिया शुरू करनी पेई ऐ, जेह्दे तैह्त 15,98,980 राशन कार्ड धारकें गी अंत्योदय अन्न योजना ते प्राथमिकता आह्ले परोआरें गी राश्ट्री खाद्य सुरक्षा कनून ते प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना दे तैह्त अन्नदाना मुहैया करोआया गेआ ऐ। पुलस नै जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली सिड़कै पर आतंकवादी संगठन थमां बाह्र रेहियै उंदे लेई कम्म करने आह्ले द'ऊं ओवरग्राउंड वर्करें गी गिरफ्तार कीता ते उंदे कब्जे थमां दो AK-56 रफलां, 10 पस्तौलां ते नौ ग्रनेड बी बरामद कीते न। पुलसा दे इक अधिकारी मुजब, इक सूह पर कम्म करदे होई सुरक्षाबलें लोअर मुंडा थाह्र नाका लाया। पुलस नै इक टिप्पर गी जांच लेई रोकेआ ते इस दौरान भारी मात्रा च असला ते बरूद बरामद कीता गेआ। इस दौरान ड्राइवर ते इक होर व्यक्ति गी गिरफ्तार बी कीता गेआ। शुरुआती जांच दौरान एह् पता लग्गा ऐ जे ओह् आतंकवादिएं दे मददगार हे। इस सरबंधै च मामला दर्ज करियै अगड़ी पड़ताल शुरू कीती गेई ऐ। आतंकवादी गतिविधिएं लेई जारी होने आह्ले रपेऽ पैसे पर तक्क रक्खने सरबंधी संगठन FATF दे एशिया प्रशांत समूह नै पाकिस्तान गी ओकड़े मुल्खें दी सूची च बनाई रक्खेआ ऐ, जिनेंगी आतंकवादी गतिविधिएं पर होर रोक लाने दी लोड़ ऐ। मीडिया दिएं खबरें मुजब, पाकिस्तान गी एशिया प्रशांत समूह गी लगातार जानकारी दिंदे रौह्ना होग जे ओह् काले धनै गी जायज बनाने ते आतंकवादी गतिविधिएं गी रपेआ पैसा जारी होने दे खलाफ केह्ड़े हीले करा'रदा ऐ। जून 2018 च पाकिस्तान गी एफएटीएफ दी ग्रे सूची च रक्खेआ गेआ हा ते तदूं थमां पाकिस्तान इस सूची शा बाहर औने दे जतन करा'रदा ऐ। एफएटीएफ दे एशिया प्रशांत समूह नै पाकिस्तान कन्नै सरबंधत रिपोर्ट दे मुजब, एफएटीएफ नै पाकिस्तान च आतंकी गतिविधियें लेई रपेआ पैसा उपलब्ध करोआने पर रोक लाने गितै 40 सफारशां कीतियां हियां, जिंदे चा 31 पर अमल करी लैता गेदा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें बंगाल दी खाड़ी दे नेड़े दे मुल्खें दे समूह बिमस्टेक दे स्थापना दिवस दे मौके पर शुभकामनां दिंदे होई हाल दे ब'रें च केईं मोर्चें पर इस समूह पासेआ कीती गेदी प्रगति दी सराहना कीती ऐ। श्री मोदी होरें कोरोना महामारी दे दौरान लगातार इकमुट्ठ होइयै कम्म करने दी जरूरतै पर जोर दित्ता। प्रधानमंत्री होरें आखेआ जे एह् बिमस्टेक दिवस कोविड महामारी दे कठिन दौर च मनाया जा'रदा ऐ ते एल्लै साढ़े सब्भनें आस्तै एह् इक मतेहान दी घड़ी ऐ। प्रधानमंत्री होरें इब्बी आखेआ जे पिछले किश ब'रें दौरान मिंबर मुल्खें आसेआ हासल प्रगति सराहने जोग ऐ ते कोरोना दे इस कठिन दौर च असेंगी इक मिक्क होइयै अगड़े बधने आस्तै इक दूए गी सैह्योग दिंदे रौह्ना होग। मोदी होरें ट्रांसपोर्ट संपर्क लेई बिमस्टेक मास्टर प्लान ते बिमस्टेक चार्टर गी मुकदा रूप देने समेत बक्ख-बक्ख मोर्चें पर समूह दिएं उपलब्धिएं दी बी सराहना कीती ऐ। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें अज्ज सरबंधत अधिकारिएं गी निर्देश दित्ता ऐ जे ओह् कठुआ जिले दी बन्ने आह्ली हीरानगर बेल्ट च बनाए जाने आह्ले विश्व स्तरीय अरुण जेटली मेमोरियल स्टेडियम दे निर्माण कम्मै च तेजी आह्नन। उनें आखेआ जे पिछले ब'रे सितंबर म्हीने सुर्गवासी अरुण जेटली हुंदी पैह्ली बरसी दे मौके नींह पत्थर रक्खे जाने दे फौरन मगरा इस स्टेडियम दा कम्म शुरू कीता जाना हा, पर कोविड महामारी दे चलदे एह्दे च 6 म्हीनें दा चिर पैह्लें गै लग्गी चुके दा ऐ। इस मौके पर जम्मू दे डिवीजनल कमिशनर डाक्टर राघव लंगर ते जम्मू कश्मीर खेड्ढ काउंसल दिएं सचिव नुजहत गुल होर बी मंत्री हुंदे कन्नै हे। उनें आखेआ जे ओह् स्टेडियम दे कम्मै दा रोजै दे रोज जायजा लैङन ते कल राजस्व विभाग दे अधिकारिएं, जम्मू कश्मीर खेड्ढ काउंसल दे अधिकारिएं ते कठुआ दे डिप्टी कमिशनर होरें दे कन्नै अग्गै दी कार्रवाई आस्तै बैठक बी लाङन। इस पूरे ढांचे दे निर्माण आस्तै तकरीबन 365 कनाल जिमीं दी शनाख्त कीती गेदी ऐ। एह् कोलकाता च बनाए गेदे नरेंद्र मोदी स्टेडियम दे बाद मुल्ख दा सब्भनें शा बड्डा स्टेडियम होग ते एह्दे च 50,000 लोकें दे बौह्ने दी थाह्र बी रक्खी गेदी ऐ। पुंछ दे डिप्टी कमिशनर इंद्रजीत होरें सुरनकोट दे हारी मेहरोट आह्ले प्राथमिक सेह्त केंद्रै च ध्याड़े भरै लेई मुफ्त मैडिकल कैंप दा उद्घाटन कीता। इस मौके पुंछ दे एसएसपी विनोद कुमार होर बी उंदे कन्नै हे। कैंप दे दौरान 200 लाभार्थियें दी जांच करियै उनेंगी दवाइयां बी दित्तियां गेइयां। मगरा डिप्टी कमिशनर होरें कोविड दिक्खभाल ते सेह्त दिक्खभाल आह्ली होरनें सुविधाएं दा निरीक्षण कीता ते सेह्त मैह्कमे दे ऐह्लकारें गी निर्देश दित्ता जे ओह् जिले च कोविड महामारी दा मुकाबला करने आस्तै मानक संचालन आह्लिएं लोड़चदिएं प्रक्रियाएं दा पूरा-पूरा पालन करोआन। डिप्टी कमिशनर होरें अफसरें गी एह् हिदायत बी दित्ती जे ओह् प्राथमिक सेह्त केंद्रै च सब्भै लोड़चदियां स्हूलतां उपलब्ध करोआन। कठुआ जिले च मखीर दी पैदावार आह्ले पेशे गी अपनाइयै केईं सारे बेरोजगार नौजवानें अपनी जिंदगी खुशनुमा बनाई लैती ऐ। जिले दे 200 शा मते नौजवान इस पेशे कन्नै जुड़े दे न। इस बारै साढ़े जिला संवाददाता कन्नै गल्लबात करदे होई कठुआ दे कृषि अधिकारी विजय उपाध्याय होरें आखेआ। जैसे कि आप जानते हैं कि डाइवर्सिफाइड का ज़माना है और बी कीपिंग जो है इसका एक अहम हिस्सा है और बी कीपिंग की तरफ हमारे लोगों का, हमारे यूथ का काफ़ी अच्छा रुझान जा रहा है। इस वक्त हमारे कठुआ में कोई 200 बी कीपर हैं और उनकी जो प्रोडक्शन है अराउंड 40 टन्स तक है। तो ये जो कमिंग अप प्रोफेशन है, डिपार्टमेंट उनको माइग्रेशन में भी सहायता करता है, उनकी कॉलोनीज को देने में भी सहायता करता है, उनकी ट्रेनिंग्स भी करवाता है। अनएम्प्लॉयड यूथ के लिए कोविड के टाइम में इससे अच्छा प्रोफेशन कोई भी नहीं है। पुंछ जिले च जित्थै कोरोना दे एक्टिव मामलें च इक बक्खी कमी दिक्खी जा'रदी ऐ, उत्थै गै नरोए होने आह्लें दी गिनतरी च बी उप्परोतली बाद्दा दर्ज कीता जा'रदा ऐ, जेह्ड़ी इक संदोखै आह्ली गल्ल ऐ। तोआईं जिला इंतजामिया ने आयुष मैह्कमे दे सैह्योग कन्नै आम लोकें लेई योग सत्र दा बी आनलाइन सरिस्ता कीते दा ऐ, जिंदे च शामल होइयै कोरोना कसरी नरोए होई चुके दे लोक ते होर बी केईं जेकर इच्छेआ रखदा ऐ, योगाभ्यास सिक्खी ते करी बी सकदा ऐ। जिला प्रशासन ने जिला अधिकारिएं, जिला विकास काउंसल दे चेयरमैन ते मिंबरें ते कन्नै ब्लाक विकास काउंसल दे मिंबरें गी बी आखेआ ऐ जे ओह् लोकें गी जूम ऐप दे राएं लोआए जाने आह्ले योग शिविरें च शिरकत करने आस्तै प्रेरित करन। इस बारै गल्ल करदे होई सहायक जिला मैडिकल अधिकारी डाक्टर राकेश कुमार होरें दस्सेआ। आजकल कोविड-19 के केसेस बहुत ज्यादा आ रहे थे और अब डिक्लाइन हो रहे हैं, तो इसमें योगा का बहुत अच्छा रोल है। मैं अपने honourable DDC chairperson, vice chairman, worthy deputy commissioner साहब और ऑल the district अफसर, सेक्टोरल अफसर, हमारे बीडीसी चेयरमैन हैं, पीआरआईज हैं, उनको इसमें आमंत्रित करता हूँ। ये योग जो आता है, ये हमारे मन के विचारों को कंट्रोल करता है और फिजिकली भी हमें स्ट्रॉन्ग करता है। जम्मू कश्मीर च अज्ज बडलै सवेला घट्ट तीव्रता आह्ले भुंचाल दे झटके मसूस कीते गे। रिक्टर पैमाने पर एह्दी तीव्रता 2.5 मापी गेई। एह् भुंचाल बडलै 6 बज्जियै 21 मिंटें पर आया। एह्दे झटके दक्खनी कश्मीर, रियासी ते आले दुआले दे इलाकें च मसूस कीते गे न। इस भुंचाल दा केंद्र 83 किलोमीटर पूर्वी कटरा हा। भुंचाल दे इनें झटकें करी अजें तगर कुसै चाल्ली दे नुकसान दी कोई जानकारी हासल नेईं होई ऐ। औंदन टैक्स सरबंधी विभाग ऑनलाइन रिटर्न भरने आस्तै अपना नमां पोर्टल www.incometax.gov.in कल्लै सवां शुरू करा'रदा ऐ। एह् पोर्टल करदाताएं गी भलेआं अज्जै कल्लै दियां सुविधां ते सखल्ला माध्यम प्रदान करोग। वित्त मंत्रालय नै जानकारी दित्ती ऐ जे नमें करदाताएं दी लोड़ मुजब इसी त्यार कीता गेआ ऐ। इस पोर्टल दे राएं आयकर रिटर्न दी फौरी तौर उप्पर जांच होई जाग ते करदाताएं दा भुगतान तौले गै वापस होग। मंत्रालय नै आखेआ ऐ जे करदाता एह्दे राएं अपने बारै सरबंधत जानकारी सखल्लें भरी सकङन, जिआं तनखाहीं, संपत्ति ते पेशे बगैरा दी जानकारी शामल ऐ। ते हून अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। मुल्ख भरै च कोविड थमां ठीक होने आह्लें दी दर सुधरियै 93.67 प्रतिशत होई गेई ऐ। पिछले 24 घैंटें दे दौरान 1,99,000 शा मते मरीज ठीक होए न। खुराक ते सिविल सप्लाई सरबंधी मैह्कमे मुजब, जम्मू कश्मीर च पिछले म्हीने दौरान 1 लक्ख मीट्रिक टन अन्न दाने दी बंड कीती गेई ऐ। जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली सिड़कै थमां आतंकवादिएं दे द'ऊं मददगार गिरफ्तार, थेहार असला बी बरामद कीता गेआ ऐ। ते केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें अरुण जेटली मेमोरियल स्टेडियम दे कम्मै च तेजी आह्नने दे निर्देश जारी कीते न। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।